नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। न्हिं न्हिं बहनिसिया 8 ता इलय् अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु थुगु नेपाल भाषां अनुवाद जुयाच्वंगु सफू सूत्र वाचन याना वयाच्वनागु खः। थुगु अंगुत्तर निकाय नेपाल भाषां श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्तेनं अनुवाद याना बिज्याःगु खः। म्हिगः तक पृष्ठ 401 पञ्चाङ्गिक सुत्तं, पञ्चाङ्गिक सूत्र तक वाचन याये सिधःगु खःसा थौं पृष्ठ 402 चंकम सूत्रं, चंकम सुत्तं, चंक्रमण सूत्रंनिसें वाचन यायेगु जुइ। चंकम सुत्तं। भिक्षुपिं, थुपिं न्यागू चंक्रमणया आनिशंस खः। छु छु न्यागू? लँय् जुइगु सह याये फुम्ह जुइ, प्रधान कुतः यायेगुलिइ सह याये फुम्ह जुइ, अल्प ल्वय् दुम्ह जुइ, नयागु त्वनागु, न्ह्यया नयागु व सवाः कयागु बांलाक पचय् जुइ, चंक्रमण यानाः प्राप्त जूगु समाधि चिरस्थायी जुइ। भिक्षुपिं, थुपिं न्यागू चंक्रमणया आनिशंस खः। नागीत सुत्तं, नागीत सूत्र। थथे जिं न्यना, छगू समय भगवान कोसलय् च्वंगु महान भिक्षु संघ नाप नापं यात्रा याना बिज्याना। गन इच्छानगलय् धयागु कोसलया ब्राह्मण गां दु, अन बिज्यात। अन भगवान इच्छानगलया इच्छानगल वनय् च्वना बिज्यानाच्वन। ताल न्यन, इच्छानगलयापिं ब्राह्मण व गृहपतिपिन्सं, भो, धात्थें शाक्यकुलं प्रव्रजित श्रमण गौतम शाक्यपुत्र इच्छानगलय् थ्यंक बिज्यात। इच्छानगलया इच्छानगल वनय् च्वना बिज्यानाच्वन। ऊम्ह वसपोल गौतमया थथे भिंगु कल्याणगु बांलाःगु कीर्तिया सः पिहां वयाच्वन। न थथे भगवान अरहत सम्यक सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्नम्ह सुगत लोकविज्ञ अनुत्तर पुरिस धम्मसारथि देव मनुष्यपिनि शास्ता बुद्ध भगवान खः। वसपोलं देवतापिं, मार, ब्रह्मा, श्रमण ब्राह्मणपिं सहित थ्व लोकया प्रजा देव मनुष्य सहितयात स्वयं अभिज्ञा साक्षात्कार यानाः प्रकाश याना बिज्याइ। वसपोलं धर्मदेशना याना बिज्याइ। आदि कल्याण, मध्य कल्याण, अन्त्य कल्याण, अर्थ सहित सः व्यञ्जन दुगु, दक्वं परिपूर्णगु, परिशुद्धगु ब्रह्मचर्य प्रकाश याना बिज्याइ। उजाःम्ह वसपोल अरहतया दर्शन यायेगु बांलाः जुइ। अले इच्छानगलयापिं ब्राह्मण व गृहपतिपिं उगु चा पुले धुंकाः आपालं नये त्वनेगु खाद्य पदार्थत ज्वनाः गन इच्छानगल वन दु, अन वन। लिक्क वनाः पिने लुखाया थासय् ततःसलं हाला च्वनाच्वन। उगु इलय् आयुष्मान नागीत भगवानया उपस्थापक जुयाच्वन। अनंलि भगवान आयुष्मान नागीतयात सःता बिज्यात। नागीत, ततःसःगु सः छु सः खः? न्या लानाच्वंपिं प्वःत थें च्वं। भन्ते, थुपिं इच्छानगलयापिं ब्राह्मण व गृहपतिपिं आपालं नये त्वनेगु खाद्य पदार्थत ज्वनाः पिने लुखाया थासय् च्वनाः भगवान व भिक्षुसंघया नं उद्देश्य यानाः च्वनाच्वंपिं खः। नागीत, जितः यस द्वारा समागम सम्मिलित याये मते, जितः यस माःगु मदु। नागीत, गुम्ह थ्व नैष्क्रम्य सुख, एकान्त सुख, उपशमन सुख व सम्बोधि सुखयात अःपुक लाभ याइम्ह, याउँक लाभ याइम्ह व थाकु मजुइक लाभ याइम्हसित माःगु मखु। जि थ्व नैष्क्रम्य सुख, एकान्त सुख, उपशमन सुख व सम्बोधि सुखयात अःपुक लाभ यानाम्ह, याउँक लाभ यानाम्ह व थाकु मजुइक लाभ यानाम्ह जुयाः वं उगु अशुचिपूर्ण सुखयात, आलस्य सुखयात व लाभ सत्कार प्रशंसा सुखयात ग्रहण याइ ला? भन्ते भगवान, आः स्वीकार यानाबिज्याहुँ। भन्ते सुगत, आः भगवानया स्वीकार यानाबिज्यायेगु समय खः। आः गनं गनं भगवान बिज्याइ, अन पाखे हे ब्राह्मण व गृहपतिपिं निगमं व जनपदं वनी। गथे कि भन्ते, ततःफुति यानाः वा वयाच्वंबलय् लः क्वथ्याःथाय् बाः वनी। भन्ते, थथे हे खः। आः गनं गनं भगवान बिज्याइ, अन पाखे हे ब्राह्मण व गृहपतिपिं निगमं व जनपदं वनी। उगु छु कारणं खः ले? भन्ते, अथे हे भगवानया शील स्वभाव व प्रज्ञाया कारणं खः। नागीत, जितः एष द्वारा समागम सम्मीलित याये मते, जितः एष माःगु मदु। नागीत, गुम्ह थ्व नैष्क्रम्य सुख, एकान्त सुख, उपशमन सुख व सम्बोधि सुखयात अःपुक लाभ याइम्ह, याउँक लाभ याइम्ह व थाकु मजुइक लाभ याइम्हसित माःगु मखु। जि थ्व नैष्क्रम्य सुख, एकान्त सुख, उपशमन सुख व सम्बोधि सुखयात अःपुक लाभ यानाम्ह, याउँक लाभ यानाम्ह व थाकु मजुइक लाभ यानाम्ह जुया वं उगु अशुचिपूर्ण सुखयात, आलस्य सुखयात व लाभ सत्कार प्रशंसा सुखयात ग्रहण याइ ला? नागीत, गुगु थ्व नयागु, त्वनागु, न्ह्ययागु व सवाः कायागुया दिसा व पिसाब जुइ, थ्व उगुया परिणाम खः। नागीत, यःगु विपरिणाम व अन्यथा भाव जुइवं शोक, विलाप, शारीरिक दुःख, मानसिक दुःख, तसकं डाहा जुइगु उत्पन्न जुइ। थ्व उगुया परिणाम खः। नागीत, अशुभ निमित्तय् अभ्यास व कुतः याःम्हसिया शुभ निमित्तय् प्रतिकूलता बांलाक स्थिर जुइ। थ्व उगुया परिणाम खः। नागीत, खुगू स्पर्शायतनय् अनित्यानुपस्सी जुयाः च्वनाच्वनीबलय् स्पर्शय् प्रतिकूलता बांलाक स्थिर जुइ। थ्व उगुया परिणाम खः। नागीत, न्यागू उपादान स्कन्धय् उदय व्ययानुपस्सी जुयाः विहार यानाच्वनीबलय् उपादानय् प्रतिकूलता बांलाक स्थिर जुइ। थ्व उगुया परिणाम खः। सुमन सुत्तं, सुमना सूत्र। छगू समय अनाथपिण्डिकया आरामय् च्वनाः बिज्यानाच्वन। अले सुमना राजकुमारी 500 रथं 500 राजकुमारीपिसं चाःहुइकाः गन भगवान च्वनाः बिज्यानाच्वंगु खः, अन लिक्क वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह सुमना राजकुमारीं भगवानयात थथे बिन्ति यात, भन्ते, थन भगवानया निम्ह श्रावकपिं समान श्रद्धापिं, समान शीलपिं व समान प्रज्ञावानपिं जुइ। छम्ह दायक, छम्ह दायक मखु। इपिं शरीरया भेदं लिपा सिनालि सुगति स्वर्गलोकय् उत्पन्न जुल। भन्ते, इपिं देव जूपिनिगु छु छु विशेषता दु, छु फरक दु ला? दु सुमना धकाः भगवानं आज्ञा जुया बिज्यात। सुमना, फलानाम्ह उम्ह दायक व गुम्ह दायक मखुम्ह देव समान जूसां न्यागू अवस्थाद्वारा अधिग्रहण याइ, विशिष्ट जुइ। दिव्य आयु, दिव्य वर्ण, दिव्य सुख, दिव्य यश व दिव्य आधिपत्यद्वारा। सुमना, उम्ह फलानाम्ह दायक व गुम्ह दायक मखुम्ह देव समान जूसां थुपिं न्यागू अवस्थाद्वारा अधिग्रहण याइ, विशिष्ट जुइ। भन्ते, यदि इपिं अनंलि च्युत जुयाः थ्व लोकय् वल धाःसा, भन्ते, इपिं मनुष्य जूपिनिगु छु विशेषता दु, छुं फरक दु ला? दु सुमना धकाः भगवानं आज्ञा जुया बिज्यात। सुमना, फलानाम्ह उम्ह गुम्ह दायक व दायक मखुम्ह मनुष्य समान जूसां न्यागू अवस्थाद्वारा अधिग्रहण याइ, विशिष्ट जुइ। मनुष्य आयु, मनुष्य वर्ण, मनुष्य सुख, मनुष्य यश व मनुष्य आधिपत्यद्वारा। सुमना, उम्ह फलानाम्ह दायक व गुम्ह दायक मखुम्ह मनुष्य समान जूसां थुपिं न्यागू अवस्थाद्वारा अधिग्रहण याइ, विशिष्ट जुइ। भन्ते, यदि इपिं निम्हं छेँय् नं पिहां वयाः अनागारीय प्रव्रजित जुइ, भन्ते, इपिं प्रव्रजितपिनिगु छु विशेषता दु, छुं फरक दु ला? दु सुमना धकाः भगवानं आज्ञा जुया बिज्यात। सुमना, फलानाम्ह उम्ह दायक व गुम्ह दायक मखुम्ह प्रव्रजित समान जूसां न्यागू अवस्थाद्वारा अधिग्रहण याइ, विशिष्ट जुइ। फ्वनेवं हे अप्वः चीवर सेवन याइ, मफ्वनेवं अल्प जक। फ्वनेवं हे अप्वः पात्र भोजन भिक्षान्न सेवन याइ, मफ्वनेवं अल्प जक। फ्वनेवं हे अप्वः शयनासन सेवन याइ, मफ्वनेवं अल्प जक। फ्वनेवं हे अप्वः बिरामीया वासः वस्तुत सेवन याइ, मफ्वनेवं अल्प जक। गुपिं सब्रह्मचारीपिं नापं च्वनाच्वन, इमिसं वयात मनय् यःयय्‌क हे अप्वः कायकर्म आचरण सेवा याइ। मनय् मयय्‌क हे अल्प जक, मनय् यय्‌क हे अप्वः वचीकर्म आचरण याइ। मनय् मयय्‌क अल्प जक। मनय् यय्‌क हे अप्वः मनोकर्म आचरण याइ। मनय् मयय्‌क अल्प जक। यइपुसे च्वंगु हे अप्वः उपहार बी यंकी। यइपुसे मच्वंगु अल्प जक। सुमना, फलानाम्ह गुम्ह दायक व उम्ह दायक मखुम्ह प्रव्रजित जुयाः थुपिं न्यागू अवस्था द्वारा अधिग्रहण याइ, विशिष्ट जुइ। भन्ते, यदि इपिं निम्हं अरहत्व प्राप्त जुइ, भन्ते, इपिं अरहत्व प्राप्तपिनिगु छु विशेषता दु, छु फरक दु ला? सुमना, थन धात्थें थुमि छुं नं भिन्नता मदु धकाः जिं धयाच्वना। गुगु थ्व विमुक्ति खः। भन्ते, आश्चर्य खः, अद्भुत खः। भन्ते, भन्ते, धात्थें थ्व दान बीगु उचित खः, पुण्यत यायेगु उचित खः। गन धात्थें देव जूसां नं उपकारगु पुण्यत खः, मनुष्य जूसां नं उपकारगु पुण्यत खः, प्रव्रजित जूसां नं उपकारगु पुण्यत खः। थथे हे खः सुमना, सुमना, थ्व दान बीगु उचित खः, पुण्यत यायेगु उचित खः, देव जूसां नं उपकारगु पुण्यत खः, मनुष्य जूसां नं उपकारगु पुण्यत खः, प्रव्रजित जूसां नं उपकारगु पुण्यत खः धकाः थ्व भगवानं आज्ञा जुया बिज्यात। थ्व धया बिज्यानालि सुगत शास्तां हाकनं थथे आज्ञा जुया बिज्यात। गथे यचुगु मिला आकाश धातुइ वनाच्वंगु फुक्क लोकय् तारागण मध्ये जलं तसकं ज्वाजल्यमान जुयाच्वनी, अथे हे शीलं सम्पन्नम्ह श्रद्धावान पुरुष पुद्गल फुक्क लोकय् नुगः स्याःपिं मध्ये त्यागं ज्वाजल्यमान जुयाच्वनी। गथे सुपाँय्‌नं न्यानाः सलंस हापलस त्वयाः तसकं वा वयाः पृथ्वी जमिन व गालय् लः जाइ, थथे विपश्यना ज्ञानं सम्पन्न सम्यक सम्बुद्ध श्रावकं पण्डितं न्यागू अवस्था मात्सर्ययात अधिग्रहण याइ, त्याकी। आयु, यश, वर्ण व सुखद्वारा व निश्चयनं भोग सम्पत्तिं चाःहिकातःम्ह जुइ, लिपा स्वर्गय् प्रमुदित जुइ। चुण्डी सुत्तं, चुण्डी सूत्र। छगू समय भगवान राजगृह वेलुवन कलन्दक निवापय् च्वना बिज्यानाच्वन। अले चुण्डी राजकुमारी 500 रथं 500 कुमारीपिसं चाःहुइकाः गन भगवान च्वना बिज्यानाच्वंगु खः, अन लिक्क वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह चुण्डी राजकुमारीं भगवानयात थथे बिन्ति यात, भन्ते, जिमि किजा चुण्ड धयाम्ह राजकुमार खः। वं थथे धाल, न्ह्याम्ह मिसा वा मिजं जुइमा, बुद्धया शरणय् वन, धर्मया शरणय् वन, संघया शरणय् वन, ज्यान कायेगुलिं विरत जुल, मबीकं कायेगुलिं विरत जुल, कामगुणय् द्वंकाः आचरण यायेगुलिं विरत जुल, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरत जुल, अय्‌लाः थ्वं मद्यपान कायेगु पदार्थपाखें विरत जुल, व शरीरया भेदं लिपा सिनालि सुगति हे उत्पन्न जुइ, दुर्गति मखु। भन्ते, जि उगु कारणं भगवान बुद्धयाके न्यनाच्वना। भन्ते, गुजाःम्ह शास्ताप्रति प्रसन्नम्ह शरीरया भेदं लिपा सिनालि सुगति हे उत्पन्न जुइ, दुर्गति मखु ले? गुजाःगु धर्मय् प्रसन्नम्ह शरीरया भेदं लिपा सिनालि सुगति हे उत्पन्न जुइ, दुर्गति मखु ले? गुजाःगु संघय् प्रसन्नम्ह शरीरया भेदं लिपा सिनालि सुगति हे उत्पन्न जुइ, दुर्गति मखु ले? गुजाःगु शीलय् पूर्ण रूपं पालन याःम्ह शरीरया भेदं लिपा सिनालि सुगति हे उत्पन्न जुइ, दुर्गति मखु ले? चुण्डी, गुलि नं सत्त्वपिं तुति मदुपिं, निपा तुति दुपिं, प्यपा तुति दुपिं, आपालं तुति दुपिं, रूप दुपिं वा अरूपीपिं, संज्ञपिं असंज्ञपिं वा नैव संज्ञिनासंज्ञिपिं खः। इपिं मध्ये तथागत अरहत सम्यक सम्बुद्ध अग्र धाइ। चुण्डी, गुपिं बुद्धप्रति प्रसन्नपिं खः, इपिं अग्रय् प्रसन्नपिं खः। अग्रय् प्रसन्नपिन्त अग्रगु विपाक फल दइ। चुण्डी, गुलि नं धर्मत संस्कृत खः, आर्य अष्टाङ्गिक मार्ग इपिं मध्ये अग्र धाइ। चुण्डी, गुपिं आर्य अष्टाङ्गिक मार्गय् प्रसन्नपिं खः, इपिं अग्रय् प्रसन्नपिं खः। अग्रय् प्रसन्नपिन्त अग्रगु विपाक फल दइ। चुण्डी, गुलिं नं धर्मत संस्कृत वा असंस्कृत खः, इपिं मध्ये विराग अग्र धाइ। गुगु थ्व मदयात निर्मद याइगु, प्यास तृष्णायात मदय्‌कीगु, आलय रागयात नाश याइगु, वर्त संसार चक्रयात त्वाःल्हाइगु, तृष्णाक्षय विराग निरोध निर्वाण खः। चुण्डी, गुपिं विराग धर्मय् प्रसन्नपिं खः, इपिं अग्र प्रसन्नपिं खः। अग्रय् प्रसन्नपिन्त अग्रगु विपाक फल दइ। चुण्डी, गुलि नं संघ वा गण दु, इपिं मध्ये तथागतया श्रावक संघ अग्र धाइ। गुगु थ्व प्यंगू प्यंगू युगल पुरुष यानाः च्याम्ह पुरुष पुद्गलपिं खः। थ्व स्पोलपिं भगवानया श्रावक संघ आह्वान याये योग्यपिं, भावना याये योग्यपिं, दान याये योग्यपिं, ल्हाः बिन्ति याये योग्यपिं, लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। चुन्दि। गुपिं संघय् प्रसन्नपिं खः, इपिं अग्रय् प्रसन्नपिं खः, अग्रय् प्रसन्नपिन्त अग्रगु विपाक फल दइ। चुन्दि। गुलि नं शीतल खः, आर्यपिनि प्रियगु शीतल। चुन्दि। गुलि नं शीलत खः, आर्यपिनि प्रियगु शीलत इपिं मध्ये अग्र धाइ। गुगु थ्व त्वः मधुलिगु, ह्वः मगंगुगु, च्याःच्याः मथाःगु व दाग मथाःगु खः, स्वतन्त्रगु, विज्ञजनं प्रशंसा यानातःगु, अपरामृष्टगु व समाधि दय्‌का बीगु खः। चुन्दि। गुपिं आर्यपिनि प्रियगु शीलय् परिपूर्ण याःपिं खः, इपिं अग्रय् परिपूर्ण याःपिं खः। धात्थें अग्र आचरणय् परिपूर्ण यानाः अग्र विपाक दइ। निश्चयं नं अग्रताय् प्रसन्नपिन्त अग्र धर्म सीका, अग्र बुद्धप्रति प्रसन्नपिन्त ज्वः मदुगु दक्षिणा पात्र खः। अग्र धर्मय् प्रसन्नपिन्त विराग, उपशम व सुख खः। अग्र संघप्रति प्रसन्नपिन्त ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। अग्र गुलि दान बीवं अग्र पुण्य वृद्धि जुइ। अग्र आयु, वर्ण, यश, कीर्ति, सुख व बल। अग्रय् बीम्ह प्रज्ञावान, अग्र धर्मयुक्तम्ह, देव जूसां वा मनुष्य जूसां अग्रता प्राप्तम्ह प्रमुदित जुइ। उग्गह सुत्तं, उग्गह सूत्र। छगू समय भगवान भद्दियय् च्वंगु जातिय वनय् च्वना बिज्यानाच्वन। अले मेन्धकया छय् उग्गह गन भगवान च्वना बिज्यानाच्वंगु खः, अन लिक्क वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह मेन्धकया छय् उग्गहं भगवानयात थथे बिन्ति यात, भन्ते, भगवान कन्हय्‌या निंतिं छपिंनापं प्यम्ह जिगु भोजन स्वीकार याना बिज्याहुँ। भगवानं मौन भावं स्वीकार याना बिज्यात। अले मेन्धकया छय् उग्गहं भगवानं स्वीकार याना बिज्याःगु सीकाः आसनं दनाः भगवानयात अभिवादन यानाः प्रदक्षिणा यानाः वन। अनंलि भगवान उगु चा पुले धुंकाः सुथय् चीवरं पुनाः पात्र ज्वनाः गन मेन्धकया छय् उग्गहया छेँ दु, अन लिक्क बिज्यात। लिक्क बिज्यानाः लायातःगु आसनय् फ्यतुना बिज्यात। अले मेन्धकया छय् उग्गहं भगवान बुद्धयात प्रणीतगु खाद्य भोजनद्वारा थःपिनिगु ल्हातं सेवा व सन्तृप्त यात। अले मेन्धकया छय् उग्गह भगवान बुद्धया भोजन सिधय्काः ल्हाः व पात्र सिले धुंकाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह मेन्धकया छय् उग्गहं भगवानयात थथे बिन्ति यात, भन्ते, थुपिं जि कुमारीपिं भाःतपिनिगु छेँय् वनी। भन्ते, भगवानं इमित उपदेश बिया बिज्याहुँ। भन्ते, भगवानं इमित अनुशासन याना बिज्याहुँ, गुगु इमित ताःकाल तक हित व सुखया निंतिं जुइ। अनंलि भगवानं इपिं कुमारीपिन्त थथे धया बिज्यात, कुमारीपिं, छिमिसं उकिं थन थथे सय्केमाः, अर्थकामीपिं, हितकामीपिं व दयालुपिं जिमि मांबौपिन्सं जिमि प्रति अनुकम्पा, दया तयाः गुम्ह भाःत जिमित बी, वया न्ह्यवः दनीम्ह जुइ, लिपा द्यनीम्ह जुइ, छु याये माःगु खः, उगु याइपिं जुइ, मनय् सनीगु कथं ज्या याइपिं जुइ व प्रियवादीपिं जुइ। कुमारीपिं, थथे छिमिसं सय्केमाः। कुमारीपिं, छिमिसं उकिं थन थथे सय्केमाः, गुपिं छिमि स्वामीया गौरव तयातःपिं मां, बाः व श्रमण ब्राह्मणपिं खः, इमित जिमिसं सत्कार याये, गौरव तये, मानय् याये, पुजा याये व आगन्तुकपिन्त लः व आसनं बियाः सम्मान याये। कुमारीपिं, थथे छिमिसं सय्केमाः। कुमारीपिं, छिमिसं उकिं थन थथे सय्केमाः, गुगु छिमि स्वामीया दुनेया ऊन कपाय्‌या ज्यात यायेगु खः, अन जिपिं दक्षपिं व अल्सी मजूपिं जुइ। अन उपाय व मीमांसा सम्पन्नपिं, ज्या यायेत उचितपिं जुइ व व्यवस्था यायेत उचितपिं जुइ। कुमारीपिं, थथे छिमिसं सय्केमाः। कुमारीपिं, छिमिसं उकिं थन थथे सय्केमाः, गुपिं स्वामीया दुने च्वंपिं मनूत, दासत, सेवकत व ज्यामित खः, इमिसं याःगुयात याःगु कथं जिमिसं सीके, मयाःगुयात मयाःगु कथं जिमिसं सीके, बिरामीपिं बल्लात वा बमलानि धकाः जिमिसं सीके, जिमिसं नयेगु त्वनेगु वस्तुत उचित कथं बांलाक ब्वथलाबी। कुमारीपिं, थथे छिमिसं सय्केमाः। कुमारीपिं, छिमिसं उकिं थन थथे सय्केमाः, गुगु स्वामीं धन धान्य लुँ व वः हइ, उगुयात जिमिसं रक्षा यानाः सम्हालय् याना तये। अन छलकपट मयाइपिं, खुया मकाइपिं, अय्लाः थ्वँ मत्वनीपिं व विनाश मयाइपिं जुइ। कुमारीपिं, थथे छिमिसं सय्केमाः। कुमारीपिं, थुपिं न्यागू धर्मयुक्तम्ह मिसा शरीरया भेदं लिपा सिनालि मन लय्ताइपिं मनाप कायिक देवतापिनिगु समूहय् उत्पन्न जुइ। गुम्हसिनं उत्सुक जुयाः कुतः यानाः नित्य सर्वदा वयात पालन पोषण याइ, फुक्क कामना पूवंका बीम्ह पुरुष स्वामीयात क्व यंकाः स्वये मते, भिंम्ह स्वामीयात तं क्यनाः ईर्ष्याया व्यवहार याये मते। पण्डितपिन्सं स्वामीपिन्त गौरव तइपिं, सकसितं सम्मान याइ, उत्साही, न्ह्यवः दनीम्ह व आलस्य मजूम्ह, सेवक परिजनपिन्त व्यवस्था याइ, भाःतयात यइपुसे च्वंगु व्यवहार याइ, कमय् याना हःगुयात अनुरक्षा याइ। गुम्ह नारीं थथे भाःतया इच्छानुसार जुयावनी, गन गन लय्ताइपिं मनापकायिक देवतापिं दु, व अन